त रउआ लोगन खातिर फिर से आ गईल आपके गरीब छोट भाई एगो नया गाना के जानकारी देवेला। तब भैया हम आपके बता दें कि भोजपुरी इंडस्ट्री में जब जब नीलकमल सिंह के कौनो भी गाना आवाला तो वो गानवा में नीलकमल सिंह एगो अलग ही अंदाज में और अलग ही स्टाइल में आवन है। तो इनकर जितना भी गाना रउआ लोगन देखले बानी या देखल जाला उ गानवा में अलग अलग चश्मा और अलग अलग स्टाइल में और नया नया ब्रांड के लेके आवल हैं। तब भैया हो कहने लोग कि भोजपुरी में सुपरस्टार नीलकमल सिंह के कौनो गानवा नहीं हिट होला। तो रउआ लोगन की याद हम दिला दें, अभी कुछ दिन पहले ही लड़की दीवानी जवन की बॉलीवुड से हिंदी सॉन्ग रिलीज कैले रहना है और वो गानवा इंडिया में टॉप नंबर पे एकदम चलत रहे, यानी कि गानवा एकदम ट्रेंडिंग में चलत रहे। और लोग कहल कि नीलकमल सिंह के कौनो गानवा नहीं चलला। अब कितना बड़ा गानवा दी कि ना चली भैया। तो चला इस सब बात के हम किनारे कह देतनी और रउआ लोगन के खातिर फिर से आ गइल बानी नया गाना के अपडेट देवे के खातिर। कुछ घंटे पहले ही गाना के पोस्टर शेयर भइल है, जवन की रउआ लोगन हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा। जौने गानवा के टाइटल है फोटो से भरल बा मोबाइल। ई गानवा के राइटर हैं कुंदन प्रीत जी, जे ई गानवा के लिखले बा। गानवा में म्यूजिक देवे वाला बानी ADR आनंद जी और वीडियो के डायरेक्ट कैले बानी पवन पाल जी। तो आवता 25 अप्रैल के भोरे भोरे यानी कि सुबह 6:30 पे नीलकमल सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनलवा पे ई गानवा के लॉन्च कैल जाई। और नीलकमल सिंह के साथे सृष्टि उत्तराखंडी जवन की नीलकमल सिंह के पुरान एक्ट्रेस होखी, ज़्यादातर उन्हीं के साथे इनकर गाना आवाला भोजपुरी इंडस्ट्री में।